संत लूका कर पत्री 15 अध्याय। भटकल भेड़ा कर शिक्षा कर कहानी, वचन 1 से 7। सोब खजना लेवे कला और पापी मन उकर भीरे आवत रहे कि यीशु कर सुनो। पाहे फारसी और धर्म शिक्षक मन कुरकुराए के कहे के लगलाई, ई अब दिन पापी मन से मिलेल और ऊ मन कर संगे खायल हो। ताले यीशु ऊ मन के ई शिक्षा कर कहानी सुनालक, अगर तोहरे में से केकरो ठिन 100 भेड़ा आहे और उकर में से एगो हेराय जई, तो का ऊ 99 भेड़ा मन के जंगल में छोड़ के ऊ हेरल भेड़ा के तब तुलुक नी खोजते रही जब तुलुक ऊ उके नी पावी? भेटल से ऊ उके अपन खांद में उठाए के आनेला और घर जाए के अपन संगी मन और पड़ोसी मन के बोलाएला और ऊ मन से कहेला, मोर संगे आनंद करा, काली की मोर हेराल भेड़ा मोके भेटाए गेलक। मैं तोहरे से कहत हूँ, एहे नियर से एगो मन घुराए वाला पापी कर बारे में हो सरग में इतने ही आनंद हुई, जिते कि 99 धर्मी मन कर बारे में नी होवेल, जेके मान घुराए कर दरकार नहीं खे। हेरल सिक्का, वचन 8 से 10। मान लेवा गोटेक औरत जेकर ठिन 10 सिक्का आहे और उकर में से एगो हेराय जई, तो ऊ दिया बराए के और घार के बरनाए के जब तुलुक नी भेटाए जाओ, जीव जान से नी खोजी? सिक्का भेटाए जाए कर पाछे ऊ अपन संग साथी मन और पड़ोसी मन के बुलाए के कहेला, मोर संगे रीज मनावा, काले की जे सिक्का मोर हेराए रहे, ऊ मोके भेटाए गेलक। मैं तोहरे से कहत हूँ, एहे नियर ईश्वर कर दूत ऊ पापी कर लागिन रीज मनाइल जे मान घुराइल। हेरल बेटा, वचन 1 से 32। यीशु कहलक, कोनो आबदिन कर दुगो बेटा रहे। छोट बेटा अपन बाप से कहलक, हे अब्बा, धान कर भाग जे मोर होवी, उके मोरले दे दे। और बाप ऊ मन कर बाटा धान बैठ देलक। तानिक दिन पाछे छोट बेटा अपन समुचा धान जमा कर के कोनो दूर रज में चल गेलक और हुआ ऊ रीज रंग में अपन धान के उड़ाए देलक। जे बेरा ऊ सौंप के खर्चा कर देलक, तो ऊ राइज में भारी अकाल होलक और ऊ गरीब हो गेलक। इकर ले ऊ राइज कर गोटेक बसिंदा कर हिया गेलक। उगो उके अपन खेत मान में सुअर चराक भेजलक। जेके सुअर खात रहे, उकरे से ऊ अपन पेट भरे के लिए तरसात रहे, पाहे उके केव हर कोनोए नी दवात रहे। ताले उके चेत में आलक और सोचे लगलक, मोर बाप कर घर में कित्तेक धंगर मन के दरकर से बगरा रोटी भेटाइल और मोय हिया भूखे मरत हूँ। मोय उठ के अपन बाप कर भीरे जाबू और उकर से कहबू, हे अब्बा, मोय सोरक कर विरोध और तोर विरोध में गुनाह कईर हूँ। मोय तोर बेटा कहे कर योग्य नी रहलो, मोके तोर एगो धंगर नियर रख ले। ताले ऊ उठ के अपन बाप ठिन जायक लगलक। ऊ दूरिये रहे कि उकर बाप ओके देख लेलक और दया से तरसलक और कूद के ओके पटरलक और चुमा करलक। ताले बेटा ओकर से कहलक, हे अब्बा, मोय सोरक कर विरोध और तोर विरोध में गुनाह कईर हूँ। मैं तोर बेटा कहाई कर योग्य नहीं खो। पाहे बाप अपन सेवक मन से कहलक, जल्दी बेस से बेस लुगा ले के इके पिंधावा और इकर अंगरी में अंगठी और इकर गोड़ में जूता पिंधाई दवा और पोसल पशु लाइन के मारा, जेकर से हमरे खाए के और रीज मनाब। काली की मोर ई बेटा मोर जाए रहे और ऊ जी गेलक, ई हेराए रहे और ई मिल गेलक। और रीज मनाक लगलाई। उकर जेठ बेटा खेत में रहे। जे बेरा ऊ घुर के घर कर भीरे पुगलक, तो उके गीत बजा और नाचे कर शब्द सुनलक। सेवक कहलक, तोर भाई आए हे और तोर बाप पोसल पशु मरुआलक, काले की उगो उके बेस बेस पलक। इकर में ऊ कायराय गेलक और ऊ घर भीतरे जाइक नी खोजलक। ताले उकर बाप उके मनाई कर लागिन बाहरे अलग। पाहे उ अपने बाप के जवाब दिलक, देख, मोय कित्तेक बच्छार से तोर सेवा करात हो, मोय कहियो तोर हुकुम के टालबे नहीं करलो, तभियो हो तोय कहियो मोके पशु कर गोटेक चुआ तुलुक नहीं दिले, जेकर से मोय अपन सांग मन से रीज बनातो। पाहे जैसन है ई तोर बेटा अलग, जे हर बैसा मन कर पाछे अपन संपत्ति उड़ाई दिलक, तोय उकर लागिन पशु कटवाले। इकर में बाप गो उकर से कहलक, हे बेटा, तोय तो जिंदगी मोरे संगे आहिस और जे कोनो मोर है के ऊ तोरे तो है के। पाहे हमरे के रीच करे उचित आहे, काले की तोर ई भाई मोर जाए रहे और जी गिलक, ई हेराए रहे और मिल गिलक।